अहम ख़बर वाक़िअ कराची खां सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण पारां इंफॉर्मेशन कॉल सेंटर क़ाइम करण जो ऐलान कयो वियो आहे। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो चवणु हुयो त सिंध हुकूमत जे समूरनि इदारनि खे इंफॉर्मेशन कॉल सेंटर सां जोड़ियो वेंदो। शर्जील इनाम मेमण जो चवणु हुयो त कॉल सेंटर ज़रिए सिंध हुकूमत जे पॉलिसियुनि बाबति बर वक़्त ऐं ठोस इतला फ़राहम कया वेंदा। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण पारां इंफॉर्मेशन कॉल सेंटर खे फौरी तौर तैयार करण जी हिदायत कई वई। शर्जील इनाम मेमण जो चवणु हुयो त सोशल मीडिया विंग्स ते ख़ासि ध्यानु ॾिए इन जी कारकर्दगीअ खे वधीक बहितर बणाए वञे। ख़बर अवासा कराची में शेयर कई पिया। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण पारां इंफॉर्मेशन कॉल सेंटर क़ाइम करण जो ऐलान कयो वियो। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो चवणु हो त सिंध हुकूमत जे समूरनि इदारनि खे इंफॉर्मेशन कॉल सेंटर सां जोड़ियो वेंदो। शर्जील इनाम मेमण ॿुधायो त कॉल सेंटर ज़रिए सिंध हुकूमत जी पॉलिसियुनि बाबति बर वक़्त ऐं ठोस इतला फ़राहम कया वेंदा। तफ़सील मालूम कंदासीं चीफ रिपोर्टर कराची शबीर लाशारी खां। जी शबीर, आगाह कजो। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण पारां कॉल सेंटर जे क़याम जो ऐलान कयो वियो आहे। इन हवाले सां शर्जील इनाम मेमण जो चवणु आहे त इतलात खाते तहत इंफॉर्मेशन कॉल सेंटर क़ाइमु कयो वेंदो ऐं सिंध हुकूमत जा जेके समूरा खाता आहिनि उन्हनि खे इंफॉर्मेशन कॉल सेंटर सां ॻंढियो वेंदो। ही अहम इजलास जेको आहे उहो सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जी सदारत हेठि थियो आहे। इन इजलास में जेको आहे सेक्रेटरी इतलात नदीम रहमान मेमण, डायरेक्टर एडमिन यूसुफ कापूरो ऐं ॿियनि शिरकत कई आहे। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो चवणु कॉल सेंटर सिंध हुकूमत जे पॉलिसियुनि ऐं खयल जेके क़दम आहिनि उन्हनि मुतालिक़ बर वक़्त ऐं मुस्तनद जेका ॼाण आहे उहा फ़राहम कंदो। चवणु कॉल सेंटर फेक न्यूज़ ऐं हुकूमत जे ख़िलाफ़ हलंदड़ जेका जाली प्रोपेगेंडा आहे उनखे बि काउंटर कंदो। सूबाई वज़ीर सेक्रेटरी इतलात खे हिदायत कई आहे कॉल सेंटर जी फौरी तौर ते जेका PC 1 आहे उहा तयारु कई वञे। इजलास में इतलात खाते जी कारकर्दगी जो जाइज़ो वरितो वियो। सूबाई वज़ीर जो चवणो त खाते जी कारकर्दगी खे बहितर कयो वञे। सिंध हुकूमत जा जेके तरक़ियाती मनसूबा आहिनि उन्हनि जी प्रॉपर पब्लिसिटी थियणु घुरिजे। उन जो सिंध हुकूमत हर शोबे में बहितरीनु कमु कयो आहे। ही जेको इतलात खातो आहे उनजी ज़िम्मेवारी आहे त उहा अवाम खे आगाही ॾिए। संदसि चवणो त पॉलिसी गाइडलाइन ॾिनी वई आहे ऐं मूंखे नतीजा खपनि। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो चवणो सोशल मीडिया विंग ते जेको आहे ख़सूसी तवजो ॾिनी वञे ऐं उनजी कारकर्दगी खे वधीक बहितर बणायो वञे। महिरबानी शबीर, आगाह करण लाइ।